أعوذ بالله من الشیطان الرجیم. میں پناہ گران تو اللہ کا شیطان مردود جی. بسم اللہ الرحمن الرحیم. اللہ جے نالے سا شروع جکو نہایت مہربان باجارو آہے. وَإِذْ قتلتم نفسا فادارأتم فيها والله مخرج ما كنتم تكتمون. یاد کयो هو واقعو جڏहिं तव्हां हिक शख़्स खे क़त्ल करी छॾियो पोइ तव्हां उन में झगड़ो करण लॻा ऐं अल्लाह ज़ाहिर करण वारो हुयो जंहिंखे अव्हां लुकायो पिए. فَقُلْنَا اضْرِبُوهُ بِبَعْضِهَا كَذَلِكَ يُحْيِي اللَّهُ الْمَوْتَ وَيُرِيكُمْ آيَاتِهِ لَعَلَّكُمْ تَعْقِلُونَ. पोइ असां चयो त हुन गऊं जो कुझु टुकड़ो उन मैयत खे हणो. अहिड़ीअ तरह अल्लाह मुर्दनि खे जीआरे थो ऐं अव्हां खे पंहिंजूं निशानियूं ॾेखारे थो त जीअं अव्हां अक़ल का कमु वठो. ثم قست قلوبكم من بعد ذلك فهي كالحجارة أو أشد قسوة وإن من الحجارة لما يتفجر منه الأنهار وإن منها لما يشقق فيخرج منه الماء وإن منها لما يهبط من خشية الله وما الله بغافل عما تعملون. पोइ उन खां बाद अव्हां जूं दिलियूं सख़्त थी वयूं पोइ उहे पथरनि वांगुरु आहिनि या अञा बि वधीक सख़्त. ऐं बेशक पथरनि मां कई अहिड़ा बि आहिनि जिन मां चश्मा फुटी निकिरनि था ऐं बेशक उन्हनि मां कई अहिड़ा बि आहिनि जॾहिं फाटी पवनि था त उन्हनि मां पाणी निकिरी पवे थो. ऐं बेशक उन्हनि मां अहिड़ा बि आहिनि जेके अल्लाह जे ख़ौफ़ खां लर्ज़ंदे हेठि किरी पवनि था ऐं अल्लाह अव्हां जे अमलनि खां बेख़बर न आहे. أفتطمعون أن يؤمنوا لكم وقد كان فريق منهم يسمعون كلام الله ثم يحرفونه من بعد ما أكلوه وهم يعلمون. اے مسلمانو छा अञा बि अव्हां उहा उमेद रखो था त ही यहूदी अव्हां जी ॻाल्हि मञनि जॾहिं त उन्हनि मां हिकु टोलो अहिड़ो बि आहे जेके अल्लाह जे कलाम ॿुधनि था
ऐं पोइ ॼाणी ॿुझी उनखे बदिलाई छॾनि था, हालांकि उहे ॼाणनि बि था त ही ग़लति करी रहिया आहिनि. وَإِذَا لَقَوا الَّذِينَ آمَنُوا قَالُوا آمَنَّا وَإِذَا خَلَا بَعْضُهُمْ إِلَى بَعْضٍ فَقَالُوا أَتُحَدِّثُونَهُمْ بما فتح الله عليكم ليحاجوكم به عند ربكم أفلا تعقلون. ऐं जॾहिं मोमिननि सां मिलनि था त चवनि था असां ईमान आंदो आहे, ऐं जॾहिं उहे हिक ॿिए में अकेला थियनि था त चवनि था जेके शान मुहम्मदी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह अव्हां ते ज़ाहिर कयो आहे सो उन्हनि मुस्लमाननि खे छो नथा चई ॿुधायो. हुन लाइ त उन जे ज़रिए तव्हांजे पालनहार वटि तव्हांजी हुज्जत क़ाइम कनि. छा पोइ बि अव्हां अक़ल का कमु नथा वठो. أَوَلَا يَعْلَمُونَ أَنَّ اللَّهَ يَعْلَمُ مَا يُسِرُّونَ وَمَا يُعْلِنُونَ وَمِنْهُمْ أُمِّيُّونَ لَا يَعْلَمُونَ الْكِتَابَ إِلَّا أَمَانِيَّ وَإِنْ هُمْ إِلَّا يَظُنُّونَ. चाही हेतिरो बि नथा ॼाणनि त बेशक अल्लाह ॼाणे थो जेको ही लिकाइनि था ऐं जेको ज़ाहिर कनि था. ऐं उन्हनि यहूदियुनि में कई अणपढ़िया आहिनि जे किताब तौरात जो इल्मु नथा रखनि सवाइ सदण यानी ज़बानी पढ़ण जे, ऐं उहे रुगो वहम ऐं गुमान में पियल आहिनि. فَوَيْلٌ لِلَّذِينَ يَكْتُبُونَ الْكِتَابَ بِأَيْدِيهِمْ ثُمَّ يَقُولُونَ هَذَا مِنْ عِنْدِ اللَّهِ لِيَشْتَرَوْا بِهِ ثَمَنًا قَلِيلًا فَوَيْلٌ لَهُمْ مِمَّا كَتَبَتْ أَيْدِيهِمْ وَوَيْلٌ لَهُمْ مِمَّا يَكْسِبُونَ. पोइ बर्बादी आहे उन्हनि लाइ जेके पंहिंजे हथनि सां किताब लिखनि था, पोइ माण्हुनि खे चवनि था त ही अल्लाह वटां आहे. हुन लाइ त इन जे एवज़ तोरो मुल कमाई वठनि. पोइ उन्हनि लाइ बर्बादी आहे उन्हनि जे हथनि जी लिकाई जे सबबु, ऐं उन्हनि लाइ बर्बादी आहे उन मुल जे एवज़ जेको उहे कमाइनि था. وَقَالُوا لَن تَمَسَّنَا النَّارُ إِلَّا أَيَّامًا مَّعْدُودَةً قُلْ أَتَّخَذْتُمْ عِندَ اللَّهِ عَهْدًا فَلَن يُخْلِفَ اللَّهُ عَهْدَهُ أَمْ تَقُولُونَ عَلَى اللَّهِ مَا لَا تَعْلَمُونَ.
ऐं यहूदी हीअ बि चवनि था त असांखे जहन्नम जी बाहि न चुहंदी सवाइ ॻाणिटे जे चंड ॾींहंनि जी। चओ त छा अव्हां अल्लाह खां अहिड़ो को मुआइदो वठी छॾियो आहे जो अल्लाह उन मुआइदे जे ख़िलाफ़ न कंदो, या अव्हां अल्लाह ते अहिड़ो बहतान ॿधो था जो तव्हां पाण बि नथा ॼाणो। बला मन कसब सय्यअतुन व अहातत बिही खतीअतुहु फउलाइका अस्हाबुन नार हुम फीहा खालिदून। हौ वाकई जंहिं बुराई कमाई ऐं उन जे गुनाह उन खे घेरे वरितो त उहे ई दोज़खी आहिनि, उहे उन में हमेशह रहण वारा आहिनि। वल्लज़ीन आमनू वअमिलुस्सालिहाति उलाइका अस्हाबुल जन्नति हुम फीहा खालिदून। ऐं जंहिं माण्हुनि ईमान आंदो ऐं साले अमल कयऊं उहे जन्नती आहिनि, उहे उन में हमेशह रहण वारा आहिनि। وَإِذْ أَخَذْنَا مِيثَاقَ بَنِي إِسْرَائِيلَ لَا تَعْبُدُونَ إِلَّا اللَّهَ وَبِالْوَالِدَيْنِ إِحْسَانًا وَذِي الْقُرْبَى وَالْيَتَامَى وَالْمَسَاكِينَ وَقُولُوا لِلنَّاسِ حُسْنًا وَأَقِيمُوا الصَّلَاةَ وَآتُوا الزَّكَاةَ ثُمَّ تَوَلَّيْتُمْ إِلَّا قَلِيلًا مِّنكُمْ وَأَنْتُمْ مُعْرِضُونَ। ऐं यादि कयो जॾहिं असां बनी इसराईल यानी याकूब जे औलाद खां पको अंजाम वरितो हुयो त अल्लाह खां सवाइ कंहिंजी पूॼा न कजो ऐं पीउ माउ सां अहसान कजो ऐं रिश्तेदारनि ऐं यतीमनि ऐं मिस्कीननि सां भलाई कजो ऐं सभु माण्हुनि सां सुहिणो ॻाल्हाइजो ऐं निमाज़ क़ाइम रखिजो ऐं ज़कात ॾींदा रहिजो। पोइ अव्हां उन अंजाम तां पिरी वियो सवाइ अव्हां मां तोड़नि माण्हुनि जे, ऐं अव्हां अॼु ताईं हक़ खां मुंहुं मोड़ींदड़ आहियो। وَإِذْ أَخَذْنَا مِيثَاقَكُمْ لَا تَسْفِكُونَ دِمَاءَكُمْ وَلَا تُخْرِجُونَ مِنْ أنفسكم من دياركم ثم أقررتم وأنتم تشهدون। ऐं यादि कयो जॾहिं असां अव्हां खां पको अंजाम वरितो हुयो त तव्हां हिक ॿिए जो रत न हारींदो ऐं पंहिंजे माण्हुनि खे घरनि खां बेघर करे न कढंदो
पोइ अवां हुन ॻाल्हि जो इक़रार बि कयो ऐं अवां ख़ुदि उन जी शाहिदी बि ॾियो था ثم أنتم هؤلاء تقتلون أنفسكم وتخرجون فريقا منكم من ديارهم تظاهرون عليهم بالإثم والعدوان وإن يأتوكم أسارى تفادوهم وهو محرم عليكم إخراجهم أفتؤمنون ببعض الكتاب وتكفرون ببعض فما جزاء من يفعل ذلك منكم إلا خزي في الحياة الدنيا ويوم القيامة يردون إلى أشد العذاب وما الله بغافل عما تعملون पोइ अवां उहो त आयो जे पंहिंजनि खे क़तल कयो था ऐं पंहिंजनि मां हिकु ठोले खे घरनि मां कढो था ॾोह ऐं ॾाद सां उन्हनि ते चढ़ाई कयो था ऐं जेकॾहिं अव्हां वटि क़ैद थी अचनि था त हुननि जो फिदियो ॾेई छॾायो था हालांकि उन्हनि खे वतन खां कढणु तव्हां ते हराम कयो वियो हुयो छा पोइ अव्हां किताब जी कुझु हिसनि खे मञियो था ऐं कुझु हिसनि जो इनकार कयो था त पोइ अव्हां मां जेको ईअं करे उन जी छा सज़ा थी सघे थी सिवाइ हिन जे जो उन लाइ दुनिया जी ज़िंदगीअ में ज़िल्लत हुजे ऐं क़यामत वारे ॾींहुं ज़ोर सख़्त अज़ाब ॾांहुं मोटाया वञनि ऐं अल्लाह बेख़बर न आहे उन्हनि अमलनि खां जेके अव्हां कयो था أولئك الذين اشتروا الحياة الدنيا بالآخرة فلا يخفف عنهم العذاب ولا هم ينصرون ही उहे ई माण्हू आहिनि जिन आख़िरत विकिणी उन जे एवज़ दुनिया जी ज़िंदगी ख़रीद कई पोइ उन्हनि मथां न त अज़ाब हल्को कयो वेंदो न उन्हनि जी मदद कई वेंदी وَلَقَدْ آتَيْنَا مُوسَى الْكِتَابَ وَقَفَّيْنَا مِن بَعْدِهِ بِالرُّسُلِ وآتينا عيسى ابن مريم البينات وأيدناه بروح القدس أفكلما جاءكم رسول بما لا تهوى أنفسكم استكبرتم ففريقا كذبتم وفريقا تقتلون ऐं बेशक असां मूसा खे किताब
तौरात ॾिनो ऐं उन खां पको ऐं बेशक असां मूसा खे किताब तौरात ॾिनो ऐं उन खां पोइ हिकु ॿिए पुठियां रसूल मोकिलिया ऐं असां ईसा पुटु मरियम खे पधरियूं निशानियूं ॾिनियूं ऐं असां पाक रूह जे ज़रिए उन जी मदद कई त छा ईअं ई न थियो जो जॾहिं बि को रसूल अव्हां वटि उहे ई अहकाम खणी आयो जंहिंखे अव्हां जी नफ़्सनि पसंदि न कयो त तव्हां वॾाई कई पोइ अव्हां हिकिड़नि खे कूड़ो चयो ऐं हिकिड़नि खे क़तलु कयो وقالوا قلوبنا غلف بل لعنهم الله بكفرهم فقليلا ما يؤمنون ऐं यहूदियनि चयो त असां जूं दिलियूं महफ़ूज़ आहिनि बल्कि हक़ीक़त इहा आहे त उन्हनि जे कुफ़र सबबु अल्लाह उन्हनि ते लानत कई पोइ तोररा आहिनि जेके ईमान आणनि था وَلَمَّا جَاءَهُمْ كِتَابٌ مِّنْ عِندِ اللَّهِ مُصَدِّقٌ لِمَا مَعَهُمْ وَكَانُوا مِنْ قبل يستفتحون على الذين كفروا فلما جاءهم ما عرفوا كفروا به فلعنة الله على الكافرين ऐं जॾहिं उन्हनि वटि अल्लाह वटां हिकु किताब क़ुरान आयो जेको उन किताब तौरात जी तस्दीक कंदड़ आहे जो वटण आहे हालांकि उन खां अॻु काफ़िरनि ते साहिब क़ुरान जी वसीले सां फ़तह जी तलब कंदा हुआ पोइ जॾहिं उन्हनि वटि आयो जंहिंखे सुञाणता हूं पोइ बि उन सां कुफ़र कयाऊं त पोइ काफ़िरनि मथां अल्लाह जी लानत आहे بئس ما اشتروا به أنفسهم أن يكفروا بما أنزل الله بغيا أن ينزل الله من فضله على من يشاء من عباده فباءوا بغضب على غضب وللكافرين عذاب مهين हीअ ॾाढी बुरी शइ आहे जंहिंजे बदिले उन्हनि पंहिंजे जानियुनि जो सौदो कयो जो हिन कलाम जो इनकार कयाऊं जेको अल्लाह नाज़िल कयो आहे रुगो हिन हसद में जो अल्लाह पंहिंजे फज़ल सां पंहिंजे बाननि मां जंहिं ते चाहे किताब नाज़िल करे थो पोइ ॾमर मथां ॾमर विहायूं ऐं काफ़िरनि लाइ खुआरी वारो अज़ाब आहे وَإِذَا قِيلَ لَهُمْ آمِنُوا بِمَا أَنزَلَ اللَّهُ قَالُوا نُؤْمِنُ بِمَا أُنزِلَ علينا ويكفرون بما وراءه وهو الحق مصدقا لما معهم قل فلما تقتلون الأنبياء الله من
قبل إن كنتم مؤمنين ऐं जॾहिं उन्हनि खे चयो वियो त जेको क़ुरान अल्लाह नाज़िल कयो उन ते ईमान आणियो चयाऊं जेको असां ते नाज़िल कयो वियो आहे असां सिर्फ़ु हुन ते ईमान आणियूं था ऐं उन खां सवाइ ॿियनि किताबनि जो इनकार कनि था हालांकि हूअ क़ुरान हक़ आहे जो उन किताब जी तस्दीक करे थो जेको वठणु आहे तूं उन्हनि खां पुछ था पोइ उन ॻाल्हि खां हक़ अव्हां छो नबियनि खे क़त्ल कंदा रहिया आहियो जेकॾहिं अव्हां हिन किताब खे मञंदड़ आहियो وَلَقَدْ جَاءَكُم مُوسَى بِالْبَيِّنَاتِ ثُمَّ اتَّخَذْتُمُ الْعِجْلَ مِن بَعْدِهِ وَأَنْتُمْ ظَالِمُونَ ऐं हक़ीक़त ई आहे त बेशक मूसा अव्हां वटि चिटियूं निशानियूं आंदियूं पोइ उन खां बाद अव्हां गाबी खे माबूद करी वरितो ऐं अव्हां त आहियो ई जफ़ाकार وَإِذْ أَخَذْنَا مِيثَاقَكُمْ وَرَفَعْنَا فَوْقَكُمُ الطُّورَ خُذُوا مَا آتَيْنَاكُمْ بِقُوَّةٍ وَاسْمَعُوا وَقَالُوا سَمِعْنَا وَعَصَيْنَا وَأُشْرِبُوا فِي قُلُوبِهِمُ الْعِجْلَ بِكُفْرِهِمْ قُلْ بِئْسَ مَا يَأْمُرُكُمْ بِهِ إِيمَانُكُمْ إِن كُنتُم مُؤْمِنِينَ ऐं यादि कयो जॾहिं असां अव्हां खां पको अहद वरितो ऐं उन वक़्तु असां अव्हां मथां तूर जबल खे आणण लाइ खणियो हुयो ऐं हुकुम कयोसीं त जेके असां अव्हां खे ॾिनो आहे सो मज़बूती सां वठो ऐं असांजा अहकाम ॿुधो अव्हां जे वॾनि चयो असां ॿुधो ऐं असां ऐं न मञियोसीं ऐं उन्हनि जे कुफर सबबु उन्हनि जे दिलियुनि में गाबी जी मोहबत फरटी वई छो त केॾी बुरी ॻाल्हि आहे जेका अव्हां खे अव्हां जो ईमान अमर करे थो अगरि अव्हां वाक़ई बेईमान वारा आहियो قُلْ إِن كَانَتْ لَكُمُ الدَّارُ الْآخِرَةُ عِندَ اللَّهِ خَالِصَةً مِّن دُونِ النَّاسِ فَتَمَنَّوُا الْمَوْتَ إِن كُنتُمْ صَادِقِينَ चओ जेकॾहिं वाक़ई अल्लाह वटि आख़िरत जो घर ॿियनि सभु इंसाननि खे छॾी सिर्फ़ु अव्हां लाइ ई मख़सूस आहे त पोइ तव्हांखे घुर्जे त मौत जी तमन्ना कयो जे तव्हां सचा आहियो وَلَن يَتَمَنَّهُ أَبَدًا بِمَا قَدَّمَتْ أَيْدِيهِمْ وَاللَّهُ عَلِيمٌ بِالظَّالِمِينَ ऐं उन मौत जी तमन्ना त असल कोन कंदा उन्हनि गुनाहनि जे सबबु जेके अॻु करी चुका आहिनि ऐं अल्लाह ज़ालिमनि खे चङी तरह ॼाणंदड़ आहे
ولا تجدنهم أحرص الناس على حياة ومن الذين أشركوا يود أحدهم لو يعمر 1000 سنة وما هو بمزهزه من العذاب أن يعمر والله بصير بما يعملون ऐं तव्हां पक सां उन्हनि खे सभु माण्हुनि खां वधीक जीअण जी अवस में मुब्तला लहंदे हेसि ताईं जो मुशरिकनि खां बि वधीक उन्हनि मां हिकु चाहे थो त हाओ जे उनखे 1000 साल जी उमिरि मिली पवे हालांकि हुआ उनखे अज़ाब खां बचाइण वारी न आहे तोरे उनखे एतिरी उमिरि मिली बि वञे ऐं अल्लाह ॾिसंदड़ आहे जेके अमल कनि था آمنت بالله صدق الله العظيم